आम्ही झाले एक 5-6 वर्ष आली. पहिले आम्ही मानितो घरी, आता याचा लोखंडाचो केला आणि एका साग मारता आम्ही आणि पेपर फूड आणि टेपिन शेप दिता सगळ्याक. आणि आता कितले दिसाले साधारण कितले दिसाले तुम्ही? एक 7-8 दीस वयता एका शेप दिवपाक आणि फिनिशिंग करून एक 3 दीस आहे. कामां ऍडजस्ट करा आणि कामाचे 2-3 जाता रातची डेली. 20 दीस करता तुम्ही काम. आता मुकावडो कसो करता तुम्ही याचो? आम्ही मातयेचो करता. ऍक्च्युली पहिले आम्ही सकल फातर बितर घालून त्याच्यावर माती बीन दाळून आम्ही त्याका पहिले एक प्रॉपर शेप दिता. शेप दिल्या उपरांत म्हणजे 4-5 जाण भुरगे आम्ही मेळून एक ताका बरी सारखे तोंड करतात एक बरे प्रॉपर शेपीन. आणि त्याच्या उपरांत आम्ही त्याच्यावर पेपराचे लेयर बीन मारून मागीर फायबर ग्लासाचे आम्ही करता. ऍक्च्युली पहिली पेपराचे करताले आम्ही. सो पेपराचे मातशे ते फ्लेक्झिबल लागले बरे रावना जाले. ताका लागून आम्ही आता 2-4 वर्सां झाली फायबराचे घालता. तो वेटाक बिटाक म्हटल्यार तरी फायबर हे येतना तो साचो कसो भायर येतलो तो मातयेचे ते सकयलूच उरतले. तो आमी मातयेचो मुखावटो साचो केल्लो हपना तो तसो उरतलो. फक्त हे फायबर ग्लास वयर घातला तो सो लेयर फुक आमी उखलून काडटा. आणि वेट तेजो एक आसून 7-8 किलो 10-1 किलो वजन जाता ते. कॉम्पिटिशन बी करता? कॉम्पिटिशनाक बीन आमी तशें व्हरना. आमी बटे उमेदीक वाड्यार सगळे भुरगे मेळून एकवट घो जाता नारकासुराच्या हेतून म्हणून आमी सगळे जाण जमता आणि सगळे मेळून मिसळून करता सगळे नारकासूर वाड्यावयले भुरगे